ले गन्ना रस ले, बड़ा गिलास 20 रुपया, छोटा गिलास 15 रुपया, बर्फ मार के। एक छोटा गिलास लगा तो बिना बर्फ के। 20 रुपया लगही। 20 रुपया? अभी तो 15 रुपया बोले हस। बर्फ के साथ। वो का हे ना भैया, का हे ना, बर्फ ह सस्ती पड़थे अउ गन्ना ह महंगी पड़थे, त रेट ला का हे ना ऊपर नीचे मैनेज करे ला पड़थे, जाने। हमी मन मिले हन तुमन ला लूटे बर? लुटा गेस, 5 रुपया में लुटा गेस। अभी तो 18% जीएसटी नहीं लगाए हों, अउ कहूँ लगा दंव त का करबे? ले ज्यादा प्रवचन झन मार, गन्ना रस पिया, गन्ना रस। जनता ला सच्चाई बताबे त प्रवचन लगथे। भैया। हाँ। भैया। हाँ बे। ओ दे, कॉलेज जावत हे। चली कॉलेज? देख तो, कचरिलटा तोला कैसे घूरत हे। घूरेन दे। चल। अबे गन्ना रस बना, गन्ना रस। हाँ। अबे चार गिलास के हिसाब नहीं मिलत हे। वो मोर चार झन संगी मन आए रहिस ना, तेहू मन ला तो घलो पिलाए हंव। तो का ओकर से पैसा नहीं लिए रे? कैसे बात करथस तैं हा? संगी मन करा पैसा लेहूं त दोस्ती में गद्दारी नहीं हो जाही? अरे डेढ़ होशियार, एती मैं कुकुर बिलाई मन करा तक पैसा वसूलत हंव, अउ तैं हा, हैं? तैं हा? भैया, भैया, वो दे आवत हे, वो दे आवत हे। भैया, तैं वो टूरी ला रोज आत जात काबर देखथस? एकदम भोकवा कस दिखथस। ऐसे लगथे का? साफ साफ पता चलथे, तैं ओला देखथस त एकदम लाल पीला हो जाथस। ऐसे का? अरे चक्कर आवत का, चक्कर आवत का? अबे चक्कर नहीं आवत हे, लजावत हंव। ऐसे मोला लागे चक्कर आवत हे। वो का हे ना भाई, वो टूरी ले ना मैं मने मन भारी मया करथंव। वो मोला बहुत अच्छा लगथे। वाह, त ओला बतावस काबर नहीं? अरे यार, वो मोर औकात ले बाहर हे। वो कहाँ अमीर घर के लड़की अउ मैं कहाँ एक गन्ना रस पेरइया, हमर जोड़ी मेल नहीं खावय। अउ वैसे भी मोला लगथे ओकर कोनो आने टूरा करा सेटिंग होही। कोनो नहीं हे। त किस जाने? आज तक ओला कभी भी कोनो लड़का ला लाना ले जाना करत देखे हस? नहीं देखेस ना। बात तो सही कहत हस, लेकिन फिर भी मोला लगथे वो ह मोर औकात से बाहर हे। ओ गन्ना रस वाले टूरा मोर प्यार में पागल हे। हव, आत जात तोला निच्चट घूरत रहिथे। देखे मोर जलवा। हव, देख डरेंव। आधा कॉलेज तो मया में पगला हे, त एक खेबड़ा टूरा कोन खेत के मूली आय? खेबड़ा बने नाम देहे हस। ओकर आँखी में ना मोर लिए बहुत मया नजर आथे। बने तो हे, जा ना, कर ले ओकर करा शादी। शादी? अउ वो गन्ना जूस वाले खेबड़ा करा? पगला गे हस का? मोर अउ ओखर स्टेटस में कतको के फरक हे। मैं कहाँ अउ वो गरीबहा फटीचर कहाँ। सही कहे, वो जोन तैं रेस्टोरेंट में जाके खाना खाथस ना, वो रेस्टोरेंट के बिल पटाए के भी कुबत नहीं ओखर मा। नहीं यार, जिस टाइप से वो मोर मया में पगलाए हे ना, मोर रेस्टोरेंट के बिल तो हा पटा दिही। शर्त लगात हंव, नहीं पटा सके। शर्त लगात हंव, पटा दिही। नहीं पटाए। कहाँ जाबे रे परमीला, सूट सलवार खींच के। भैया। हाँ। ए बार गाँव नहीं जातस? रुक ना यार, थोड़ा पैसा कमा लेन दे, ओकर बाद जाहूँ। का हे ना, माँ ह ना चांदी के सांटी लेहूँ कहे रहिस हे, त थोड़ा पैसा वैसा जोड़ लेथंव, ओकर बाद सीधा माँ बर सांटी लेके जाहूँ सोचे हंव। भैया। हाँ। आज तो कॉलेज के छुट्टी हे ना? हाँ। त ये तोर वाली कहाँ आथे? ये तो अही कती आवत हे रे। गन्ना जूस पियात होही। गन्ना जूस पियात हे धन मोर गन्ना जूस बनाए आवत हे? ए, साइड में आ तो। कैसे, का हो गे? साइड में आ बोलेंव ना। चल तहूँ चल। मैं नहीं जांव। तोला बुलात हे, तैं जा ना। चल चल, साइड में आ, मोला तोर से जरूरी बात करना हे। आज तो एकर मार खंगे हवय। तैं मोला रोज रस्ता म आत जात काबर देखथस? देखथंव ना, मैं कहाँ देखथंव? मैं नहीं देखंव, फोकट इल्जाम झन लगा। देखथस समझे, मैं खुद देखे हंव। तैं देखे हस? हाँ। त तैं मोला काबर देखथस? वो नजर चल देथे। हाँ, त ओइसने मोरो नजर चल दिस होही। तैं ना ज्यादा होशियारी झन मार, समझ गेस ना? अंदर करवा दूं मैं तोला। अंदर? खाली देखे म अंदर? हाँ, तोला नहीं पता हे का? लड़की मन ला घूरना कानूनन जुर्म हे, समझे? हाँ, सच म? देख, देख, मैं ये सब नहीं जानत रहें। सॉरी, माफ करबे। अब मैं तोला नहीं देखंव। तोला का, मैं कोनो टूरी ल नहीं देखंव। तैं बस मोला माफ कर दे। काहे ना, गांव म मोर माँ बाप हे। अगर मैं अंदर चल दूहूँ तो ओकर तोरा जतन कोन करही? तैं मोला माफ कर दे। हाँ, हाँ, माफ कर देंव। अब ज्यादा रो झन। धन्यवाद। एक मिनट सुन। हाँ। हाँ, वइसे तैं मोला काबर घूरथस? माफी मांगत हंव, अब नहीं घूरंव। अरे पगला हस का? सिर्फ जाने बर पूछत हंव कि तैं मोला काबर घूरथस? जाने बर पूछत हस का? बता देथंव। बताओ ना, अंदर झन करवाबे। नहीं करवांव, ले बता। तैं ना, तैं मोला बिकट अच्छा लागथस। हाँ, वइसे तहूँ मोला पसंद हस। हाँ, सच म? हाँ। भोकवा कहाँ के। एक बात बताऊं, तोर आँखी ना मोला बहुत पसंद हे। बस आँखी? मैं नहीं? नहीं वो, तैं पूरी के पूरा पसंद हस, लेकिन आँखी ना विशेष रूप से पसंद हे। खेबड़ा कहाँ के। Thank you. कल दोपहर में मिलबे का? साथ में लंच करबो। हाँ, जरूर, जरूर। तोर फोन नंबर दे दे, मैं तोला कॉल करहूँ। हाँ, हाँ, ले लिख ना, लिख। आइए सर, मैम अंदर है। आ बैठ। बहुत भारी रेस्टोरेंट में बुलाए हवस। हाँ, त मैं अइसने जगह में खात हूँ। तोला का लगिस, कोई टपरी वपरी में खात हूँ? नहीं, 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 टपरी में तो मैं खाता हूँ। वेटर। बता का खाबे? मैं तो घर ले खा के आए हूँ मस्त दार भात अउ मुनगा के सब्जी, एकदम झार रपोट के। वेटर, एक काम करना, एक पनीर कटलेट, स्टफ्ड चीज और अमेरिकन कोक। इतना सारा खाबे? खाबे नहीं, खाबो हम दुनों झन। हाय, ठूसत ले खाए मजा आ गे। ठूसत ले घलो बिल आए हे। हैं? सॉरी मैम, ये लीजिए बिल। ला, मैं पटा देथंव। तैं काबर पटाबे, मैं पटा देथंव। 7500 के बिल। ला, मैं पटा देथंव। ले, दे ना, मैं पटा देथंव। ले, पटा दे। मोबाइल के कवर घलो मरा। तोर मोबाइल। अउ कोनो खोखचा बचे होही त अहू ले पैसा निकाल ले। होगे भाई, होगे, ए ले। मैं जानत हंव, तैं मोला पसंद नइ करस ना? का मतलब? तैं यहाँ मोला सिर्फ अपन शर्त जीते बर लाय हस ना? वो दिन जब तैं अपन सहेली करा बात करत रहे, वो बात ला मोर संगी सुन डारे रहिस हे। जब तोला सब कुछ पता रहिस हे, फिर तैं काबर आय हस? मैं नइ चाहत रहेंव कि तैं मोर वजह से अपन शर्त हार जास। अउ हीरोइन, तोर शकल देख के लगत हे, शर्त हार गेच। वो छिलटा ह बिल नइ पटा पाइस ना? पटा दिस। अरे यार, मैं शर्त हार गेंव, तैं शर्त जीत गेच। फिर तोर चेहरा काबर डाउन हे? ओला हमर शर्त के बारे में पहिली से पता चल गे रहिस हे, फिर भी मोर बुलाए म ओहा रेस्टोरेंट आ गिस। अरे बाप रे, सच में? हाँ, वो बोलत रहिस हे, ओ नइ चाहत रहिस हे कि ओखर वजह से मैं शर्त हार जाऊं। माने ला पड़ही लड़का के प्यार ला, तोला बहुत प्यार करथे, तभी सब जाने के बाद तोर कर आइस। बहुत अच्छा लड़का हे वो। मोर ख्याल से तोला ओकर से माफी मांग लेना चाहिए। आनंद कहाँ हे? वो आज दुकान नहीं आए। कहाँ गे हे? कैसे? तोला का मतलब? कल तो बेचारा ल भारी बेवकूफ बनाए हस, अब का करे आए हस? माफी मांगे आए हंव। माफी? अब माफी मांगे के का मतलब? ओ बेचारा ह अपन माँ बर साटी ले बर एक-एक रुपया सकेलत रहे अउ तैं वही पैसा के मार खा बोज दे रे। अब माफी मांगे के का मतलब? लबरी टूरी। तैं बताबे कि नहीं, ओ कहाँ गे हे? नहीं बताओं। बताबे कि नहीं? नहीं बताओं। बताबे कि नहीं? नहीं बताओं। तेरी तो। फिर मैं ना तोला राई छाई कर दूं, बता दी। बता तो, बता तो। वो रिवर व्यू मेर गे हे अपन मूड ला फ्रेश करे बर। लबरी टूरी तो भागे बल्ले। रिसाए हच मोर से? रिसाहा? मैं काबर रिसाहा? मैं नहीं रिसाए हंव तोर से। त मोर तरफ देखत काबर नहीं हस? तोर नजर में मैं सुंदर नहीं हंव का, जो तैं मोला देखत भी नहीं हस? देख, सुंदर हंव ना? मोला माफ कर दे, मैं तोर प्यार ला नहीं समझ पाया। मोर से इतना मीठा बात काबर करत हस? फिर से कोनो शर्त लगाए हस का? शर्त वर्त अब मैं नहीं लगाऊं, बल्कि मैं ये लाए हंव। ये का हे? खोल के देख। चांदी के साटी? हाँ, अब मोर होने वाली सास बर अतना तो करे ल पड़ही ना।